तव्हांखे ब्रेकिंग ख़बर ॾींदासीं त ठुल में एसीबी पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। टंडोला यार में एसएच इसकाणी ऐं हुनजे भाइरनि मथां हमिलो कंदड़ जाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ ऐं एफआईआर दाख़िल न थियण ख़िलाफ़ एसीपी पारां मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन में तालका ठुल एसीबी जे सदर बरकत लाशारी, अब्दुरज़ाक लाशारी, तारिक बिरोही ॿियनि जी अॻुवाणी में मुख़्तलिफ़ चौकनि खां रैली कढी करे प्रेस क्लब खे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते साफ़ सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे अॻुवाणनि मथां हमला सिंध गैर दुश्मनी आहे ऐं असां अहिड़ा हमला हरगिज़ बर्दाश्त कोन कंदासीं। हिननि आई जी सिंध डीआईजी लाड़काणे खां मुतालबो कयो त असद जिसकाणी हुन जे भाइरनि मथां हमले कंदड़ खे जल्द गिरफ़्तार करे मथां केस दाख़िल कयो वञे, न त ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो।